हेलो, सुन ना भाई, सामान लेके पहुंच। हे संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो लेके आ गए हन मैं। अउ अभी हमन पिकनिक आए हन अपन गांव के नरवा ला। अउ सब एदे अभी व्यवस्था में लगे हे, उहाँ भात चुरत हे देखत हा। अउ एती एदे मन बैठे हे। अउ एदे एक झी हमर मेन खिलाड़ी हे जो कि फ्लैट हो गए हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। आप मन ऐसे करथा कि नहीं करथा, मोला कमेंट में जरूर से बताहा। पिकनिक विकनिक जाथा ता। अब आधा झी मन तो एदे अभी एक झी तो मोरे वीडियो बनात हे दे। बंद हो गया ना, हॉट स्पॉट। कैसे भाई दा? ठीक है ना? का करे आए हन हमन? खाए बर आए हन। त जल्दी बनावा ना गा, तब तो खाबो गा। हाँ। संगवारी हो, अभी आप मन ला मैं दिखाए लेगत हँव हमर गांव के नरवा ला, जेला लात नाला रिवर के नाम से भी जाना जाथे। त चला आप मन ला वो नदिया ला मैं बतावत हँव हमर गांव के। अउ ये देख सकत ह संगवारी हो, ये हरे लात नाला, जोन ह माँ चंद्रहासिनी चंद्रपुर के जो बरमकेला जाने वाला साइड में गे हे, ओही नरवा ए। अउ अभी हमन थोड़ी देर बाद में कूद कूद के नहाबो, ओकर वीडियो ला भी आप मन ला बताबो। त चला संगवारी हो, देख सकत ह अभी हमन के कुकरी रेडी होने वाला हे। त संगवारी हो, भैदा हमर अभी बनात हे कुकरी ला। अउ ओकरो एक ठा यूट्यूब चैनल हे संगवारी हो, ला तुमन बहुत जल्द अभी एक ठा वीडियो ही बहुत तगड़ा वाला, अभी देखिया तुमन देखे पा जहा। यही सब करने आए थे यहाँ। हम लोगों का मम्मी पापा जानता है, जो करना है कर लो। मुकेश, तू जा, चखना लेके आ। ठीक है। अरे, ये चखना तो चूरा नहीं है यार। दूसरा लेके आ जा। अबे, हेलो, सुन ना भाई, सामान लेके पहुंच। अरे यार, कुकरी लाने हन त कढ़ाई वढ़ाई नहीं यार, जल्दी लेके पहुंच तू। हाँ, पहुंच, जल्दी पहुंच। कैसे गा बाबू, ते का देखत हस गा? यूट्यूब देखत हस। यूट्यूब देखत हस कि कछु वही देखत हस? त संगवारी हो, आप मन देखा, अगर बनवाना रही संपर्क करिहा प्रो मुकेश सिदार, 9399405470। अभी हमन सब दोस्त नहाए जात हन, कुकरी उकरी तो चूर गे ना। अब सब नहाए हन। अउ देख सकत हा, अभी नदिया में नहाबो हमन। यहाँ तक ले हमन बहुत ही कूदने वाला खूबसूरत है। संगवारी हो। और ये मैं आसमान की ऊंचाइयों में, अरे मम्मी रे! त अभी खाना पीना बांटना चालू हो गए हे। हमर सारा हे जो कि अभी भात ला बांटत हे जतका झी के में, अउ सब बैठे हे। देखा अभी आप मन, ये दे पोस्टमैन साहब भी बैठे हे हमर। ये दे मुकेश साहब तो कतको टाइम अपन के चेहरा लुकात हे। ये दे फाइनली अब खाना पीना बटा गे हे। देखा कुकरी साग में सब खात हे, ये दे बांटत हे आधा झी मन। चला अब मैं भी खाना खाए बर बैठिया। बाकी के वीडियो ला स्किप मत करा, अभी देखा बहुत मजा ही। पूरा अभी खाना पीना हो गए हे, अभी फोटो शूट चलत हे। यहाँ पे मॉडल हे मुकेश सिदार, ओकर फोटो ला अभी देखत हे मन जतका झी। अउ एमन साला मन सब सुता हे, देखा मन पी पी के। इसने झन करिहा तो पिकनिक आहा ता। अरे फाइनली हमन के पिकनिक कंप्लीट हो गए हे। अउ अभी सब हमन घर जात हन आप अपन अपन के। अउ वीडियो में बने रहा ता मजा आइस कि नहीं आइस ओला कमेंट में बताहा। और ऐसे नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।